आः थ्व महाभारतयागु आदि पर्वयागु 64गू अध्याययागु वर्णन जुयाच्वंगु दु। म्हिगः छकूचा वर्णन जुल थुकियागु। पूरा कानेगु अवस्था मरुगुलिं म्हिगः छकूचा कंकाः 64 अध्यायखय् वनाच्वनाच्वंगु दु। मूल खँ छु वयाच्वंगु ले धाःसा, झीसं थ्व पुराण न्यनेगु अथवा वेदत श्रद्धा यायेगु, ततःधंगु अनुष्ठान यायेगु, अथवा थःगु मूल वस्तु छु खः धकाः उकी लगे जुयेगु, थ्व फुक्कसिया छगू हे जक उद्देश्य दु। थ्व छगू हे उद्देश्य छु ले धाःसा, भगवान परमात्मा कृष्णयात झीसं प्राप्ति यायेगु, भगवान कृष्णयागु कृपा प्राप्त यायेगु। भगवान कृष्ण प्राप्त यायेगु लागि झीगु प्रयासं जक मगाः, भगवानयागु कृपा प्राप्त जुयेमाः। भगवानयागु प्रसाद खंतिनि झीसं व परमात्मायात प्राप्त याये फइ। थ्व 64 अध्यायखय् छु खँ पिहां वल धाःसा, ब्रह्माजिं व सृष्टि यानाः यंकबलय् दकलय् मध्ये पहिला ब्राह्मणत हे पिहां वःगु जुल, मानसपुत्र रूपं। म्हिगःयागु अध्यायखय् नं जिं छकूचा कांकाः मानसपुत्र गय् यानाः उत्पत्ति जुइगु। मनं संकल्प याये मात्रं उत्पत्ति जुइगु। विवाह आदि याये माःगु हे मरु। तर लिपा तिनि अथे यानाः मनं संकल्प यानाः जक जन्म यानाः नं साध्य मजुया वया। अले ब्रह्माजिं थःगु शरीरत निम्ह म्हां दय्‌कूगु खः। थज्याःगु बाखं कानेगु लागि थ्व महाभारतया जक खँ कयाः नं मगाःगुया कारणं बुझे जुइके माःगुया निमित्तं भागवतया खँ नं छकूचा थुकी झीसं ङलः काये माल। भागवतखय् छगू थज्याःगु दु, ब्रह्माजिं धमाधम सृष्टि याना हला, तर गुलि सृष्टि जुल, व सृष्टिकं मेगु सृष्टि मजू। हानं मेगु सृष्टि यायेगु लागि हानं संकल्प यानाः हानं हानं पिकाये माल ब्रह्माजिं। थें तुं जुल धाःसा जिं सृष्टि याना तुं च्वने माली जुल। अय् जुयाः जिं गुम्ह सृष्टि यानागु खः, व हे सृष्टिकं हानं थःथम्हं तुं सृष्टि यायेगु पति व्यवस्था याये माल धयाः मतिइ तया साथं हे ब्रह्माजियागु शरीर जबपतियागु पति शरीरयागु अंगखं स्वयम्भू धाःम्ह मनू उत्पत्ति जुल। अले देपापतियागु पति अंगद्वारा शतरूपा धायेम्ह छम्ह मिसाम्ह उत्पत्ति जुल। अय् जुयाः थ्व सृष्टिखय् दकलय् मध्ये पहिला उत्पत्ति जूपिं मनू। अबलय्‌निसें मनू मनू धायेत्यना, आः तक नं झीसं नेवाः भाषां मनू हे धाये, झी मनुष्यतय्‌त हला। मनू उत्पत्ति जुल। व हे स्वयम्भू मनुया व शतरूपायापाखं ङाम्ह सन्तान जन्म जुल। ङाम्ह सन्तानखय् निम्ह काय्, स्वम्ह म्ह्याय्। निम्ह काय्‌खय् उत्तानपाद व प्रियव्रत धायेम्ह निम्ह काय्। आकुति, प्रसूति व देवहूति धायेम्ह स्वम्ह म्ह्याय्। थ्व हे ङाम्ह सन्तान पहिला जन्म जुल। झीगु संसारय् पहिला पिहां वःपिं मनू कथंपिं ङाम्ह, निम्ह काय्, स्वम्ह म्ह्याय्। थुकी मध्येखय् भगवान ब्रह्माजियागु संकल्पखं पिहां वःम्ह दक्ष प्रजापति धायेम्ह दु। थ्व हे दक्ष प्रजापतित प्रसूति धायेम्ह प्रजापतित बिल। थ्व हे प्रजापति दक्ष प्रजापतियागु पाखं हे जन्म जुल। व हे जन्म जुयाः संसारय् व्याप्त जुल। थुकी हायागु अध्यायखय् विनता व कद्रु धायेम्हस्यागु पाखं नागय् नाग जन्म जूयागु खँ नागया व्याख्या हे ब्वना। उकिं लिपा दिति अदिति धायेम्ह, दिति धायेम्ह दैत्य जन्म यःम्ह, अदिति धायेम्ह देवतात जन्म यःम्ह। देवतात जन्म यःम्ह अदितिया पाखं हिन्यम्ह आदित्य, द्वादशादित्य धाइ, थुकियागु नां नं म्हिगः जिं काने धुन। थपुं हिन्यम्ह जन्म जू, थपुं द्वादशादित्य खः। उकिं लिपा हानं 1100 रुद्र जन्म जुल। थ्व ब्रह्मायापाखें जन्म जुल। उकिं लिपा हानं अष्टवसु धायेपिं जन्म जुल। उकिं लिपा अश्विनी कुमारया निमा जन्म जुल। थ्व हे जम्मा यायेबलय् जम्मा गुलि दल धाःसा देवताया मूल कोटि अथवा प्रकारत 33मा दत। 33गू किसिमयापिं। अय् जुयाः झीसं 33 कोटि, 33 कोटि देवता धाइगु। कोटि माने करोड नं खः। अय् जुयाः 33 करोड देवतात दु धयाः झीसं हला च्वं च्वं हला। 33 करोड जनसंख्या अथवा देव संख्या मखु कि, 33 किसिमयापिं देवतात धाःगु। द्वादशादित्य 75मा, 1100 रुद्र 11मा, अष्टवसु 8मा, उकिं लिपा अश्विनी कुमार निमा। थ्व यानाः जम्मा 33, 33 किसिमयापिं देवतात। थ्व हे रूपं थन संसारय् प्रख्यात जूगु खः। थ्व देवतातय्‌गु पति खँ जुल। मनुष्यतय्‌गु निमित्त खँ छु जुल? जब ब्राह्मणत तपस्वी जुयाच्वंच्वंगु नित्य अत्यन्त थःगु शरीरत गंक व्रत च्वंक, निराहार च्वंक, नित्य हवन यानाः, नित्य स्नान यानाः, नित्य सन्ध्या यानाः, फकत भगवानया चिन्तना यानाच्वंच्वंगु एक क्षण हे अमिसं सितिं मछ्वः। झीगु मनुष्य जीवन अत्यन्त हे महत्त्वपूर्ण। एक क्षण हे सितिं मछ्वः हं अमिसं। गुलि म्वाइगु खः झी थां जन्म जुयाः। थुलि सय् दउ मखु। संसारय् झी जन्म जुयाः थ्व अत्यन्त महत्त्वपूर्ण खः। मनुष्य जीवन थें तुं अत्यन्त महत्त्वपूर्ण मेगु जीवन हे मरु। थ्व हे जीवनखय् आखिर झी मोक्ष प्राप्त जुइ फयु, भगवत्ता प्राप्त याये फयु, भगवानया धामय् तक थ्यंके फयु। गुगु थासय् थ्यने धुन धाय्‌कि हानं लिहां हे वये म्वाःलियु। अथवा जन्म मृत्युया चक्रखं झी पार तरे जुइ फयु। थज्याःगु किसिमया मौका देवतातय्‌त हे मरु। देवतात जुइगु छुकिया कारण जुइगु, मनुष्य जन्म कयाः ततःधंगु भिंगु कर्म याये धुन धाय्‌कि व हे पुण्य कर्मया प्रसादखं, पुण्य कर्मया भावखं व सुख सेवाया निमित्त अमित स्वर्गलोकया थ्व व्यवस्था याःबलय् अले स्वर्गलोक तक थ्यनीगु। स्वर्गलोक तक थ्यन धाय्‌कि झी फुक्क देवतात जुल का। तर देवतात जुइगु समयखय् मोक्ष प्राप्ति मखु का। देवता तक थ्यंके धुन धाय्‌कि गुलि तक पुण्य झीसं याःगु खः, व पुण्य अनुसारं हानं भोग याये दइगु। क्वाःगु माःसा क्वाःगु, ख्वांगु माःसा ख्वांगु, थःत छु माःगु खः, ठ्याक्कं लुमंकाः साथं हने वइगु। थुकित स्वर्गलोक धाइगु। झीसं इच्छा याःगु गुगु खः, लुमंकाः साथं हने वयाः उकिया भोग याके बिल धाय्‌कि उकित स्वर्गलोक धाइगु। स्वर्गलोक। थःथः मनय् याःगु तुरुन्त भोग याये दइगु हानं। तर गुलि तक भोग याये दइगु ले? थःपिन्सं यानागु पुण्य मसिधतले। झीसं बैंकय् ध्यबा तयातइबलय् ध्यबा मफुतले वं बियाच्वनी का। हँ? व ध्यबा कयाः झीसं भोग यानाच्वने दइ, गबलय् तक दइ ले? व बैंकय् झीसं गुलि तयागु खः, व दतले का। मत धाय्‌कि छंगु ध्यबा मत धाइ, मत का ले। भोग याये मत का। अय् थें तुं स्वर्गलोकय् नं अय् तुं खः। पुण्य भोग यायां, यायां, यायां जब थःगु पुण्यया पति सम्पूर्ण भोगया पति अवधि सिधल धाय्‌कि आः नं झी थां क्वब्वं वये माः का। क्वब्वं वल धाय्‌कि हानं मनुष्य जुयाः जन्म जुये माल का। बांमलाःगु कर्म याःसा हानं स्वर्गलोक वने दत, बांमलाःगु कर्म याःसा हानं नरकय् भोग याये माल का। थ्व हे खः पुण्य पापया पति विधान। अय् जुया कारणं ऋषिमुनि महात्मातय्‌सं थ्व स्वयाः नं च्वय् झी वनेमाः, स्वर्गलोक तक जक थ्यंकाः हानं लिहां वये माःगु कर्म याये मज्यू धयाः हे अमिसं सुथय् गुगु अवस्थाखय् दाने माःगु खः। ब्रह्म मुहूर्तखय् दानेगु अथवा अरुणोदय जुये धुन धाय्‌कि दानेगु। अरुणोदय धायेगु सूर्य उदय जुये हां याउँक हुंकाः पूर्वपट्टि खान्दाय् च्वनी, पहाडया च्वय्। व याउँक खान्दाय् वयाः थुकिपट्टि तुइजः वल धाय्‌कि अज्याःगु अवस्थायात ब्रह्मकाल धाइ। अथवा व हे समयखय् झीसं ब्रह्मयात चिन्तना यायेगु समय हे व। अय्‌जुयाः ऋषिमुनि महात्मातय्‌सं थ्व हे समयखय् दंगः थःगु नित्य क्रिया सुरु यां हइ। गुलि तक याइ ले धाःसा द्यनेगु अवस्था मजूतले। नयेगु निमित्तय् छु प्रयोग यां झीसं नयेमाः, छु नये ज्यू, छु नये मज्यू, छु स्वये ज्यू, छु स्वये मज्यू, छु न्यने ज्यू, छु न्यने मज्यू, सम्पूर्ण शास्त्र अनुसारं अमिसं बिचार यंगः थःगु समय खेला च्वयातनी। थथे खेख्यं खेख्यं थःपिन्सं तुं सीका हइ लिपा। ए, थज्याःगु प्रकारया कर्म यायेबलय् थुकिया फल थज्याःगु जुयाच्वना खनी। दुनेंनिसें पिहां वइगु ज्ञान खः। व हे ज्ञान द्वारा अले अमिसं झीत शिक्षा दीक्षा बी। थज्याःपिं फुक्कं ऋषिमुनि महात्मा धाइ। अज्याःपिं मनूतय्‌सं छु धाइ? अज्याःपिं मनूतय्‌त अमिगु नामकरण याःगु दु वैज्ञानिक। वैज्ञानिक धायेगु ज्ञान स्वयाः नं च्वय् यायेगु खँ स्यूपिं। ज्ञान धायेगु सिधुक सीकेगु ज्ञान जुल। तर व स्वयाः नं च्वय् द्वंगः फुक्कं खँ सीकेगुत विज्ञान धाइ। अज्याःगु विज्ञान फुक्कं स्यूपिं, आध्यात्मिक विज्ञान स्यूपिन्त हे ऋषि महात्मा धाइ। अय्‌जुया कारणं ऋषि महात्मा फुक्कं स्वयाः नित्य कर्म स्वयाः, अमिगु दिनचर्या स्वयाः हे दक्ष प्रजापतिपाखें जन्मे जूपिं म्ह्याय्‌मचात, थज्याःपिं म्ह्याय्‌मचातय्‌सं धायेमाल क्षत्रियनी धाइगु। थज्याःपिं म्ह्याय्‌मचा फुक्कसिनं व हे ऋषिमुनि महात्मापाखें यदि सन्तान जन्म याये दत धाःसा दिव्य दिव्यपिं सन्तान जन्म याये दइ। छाय्‌धाःसा थुकी हायाः अध्यायखय् नं वाना थ्व खँ। मूल खँ बीज खः। बीज हे बांलात धाय्‌कि उकिया गु खः मां नं व हे रूपं पिहां वइ। व हे मांया बीज नं अय् तुं जुइ। बीज हे मूल खँ खः। अय्‌जुया कारणं थमिपाखें थय्‌गं बीज प्राप्त यानाः सन्तान जन्म यायेगु धायेगु इच्छा यानाः हे थारा स्त्री जाति फुक्कं व हे ब्राह्मणतय्‌थाय् वनाः पुकार याः वाना। जिमित सन्तान माल धाःसा नं ब्राह्मणतय्‌सं छु जवाफ बिल? अय्‌सा ऋतुकाल जुयालि वा। का स्व, सन्तान जन्म यायेगु निमित्तं नं ऋतुकाल माः अथवा मासिक स्राव जुयाः झी थ्यये मज्यू जुयाः प्यन्हु मजूतले यां स्त्री जातित अत्यन्त अशुद्ध जुइ। दकलय् मध्ये पहिला खुन्हुयां ब्रह्महत्या दोषी जुइ। अपुं थ्यये मात्रं ब्रह्महत्या दोष लगे जुइ। अय् थें तुं दोस्रो दिनखे अपुं निम्न स्तरयागु जातियागु जुइ। थुकी च्वयातःसा धोबिनी जुइ धाःगु दु। उकिं लिपा चाण्डालिनी जुइ। ययौ नइपुं, यय्‌थाय् द्यनीपुं, ययौ कर्म याइपिन्त चाण्डाल धाइ। अय् किसिमया दोष लगे जुइ। अले प्यन्हु खुन्हु तिनि स्नान यावं शुद्ध जुइ। छगू न्हू जीवन प्राप्त जूगु थें तुं जुल का। थ्व हे ऋतुकाल प्यन्हु धुंकाः अले थ्व हे रात्रंनिसें सन्तान ग्रहण यायेगु पति अधिकार दइ। थ्व हे 4 दिन, 6 दिन, 8 दिन, 12 दिन, 16 दिन थ्व जोर जोर अवस्थाखे, 14 दिन, 16 दिन थ्व जोर जोर अवस्थाखे यदि वीर्य ग्रहण यात धाःसा पुत्र प्राप्त जुइ। अले 5 दिन, 7 दिन, 9 दिन, 11 दिन, 13 दिन, 15 दिन थ्व किसिमं बिजोरयागु दिनपतिखे वीर्य ग्रहण यात धाःसा म्ह्याय्‌मचा जन्म जुइ। थ्व सिद्ध व खँ का थ्व। बिचाः यानाः वीर्य ग्रहण या, काय्‌मचा जन्म यायेगु खःसा जोर जोर दिनखे वीर्य ग्रहण या, म्ह्याय्‌मचा जन्म यायेगु खःसा बिजोर बिजोर दिनखे ग्रहण या। थुकिखे नं अत्यन्त दिव्य दिव्य चाहिँ वीर्य ग्रहण यायेगु खःसा अत्यन्त बांलाःगु दिन 14 दिन। 14 दिन खुन्हु वीर्य ग्रहण यानाः यदि वीर्य गर्भाधान जुइ फत धाःसा थज्याःपिं दिव्य मनुष्य जुयाः पिहां वइ। थ्व शास्त्रोक्त खँ का थ्व। का स्व, न्हापायागु चिकित्सा खँ धायेमाल हला। थ्व हे विधान रूपं ऋषिमुनि महात्मातय्सं व दक्ष प्रजापतिद्वारा जन्म जूपिं अपिं स्त्री जातियात थ्व हे खँ कंकाः ऋतुकालय् अवस्थाखय् वा। थः मतलब छु प्यन्हुयागु स्नान याये धुंकाः निं छपु वा। मेमेगु दिं वयां गति लाइगु मखु धायेवं अपिं ऋतुकालयागु विचार यानाः हे व हे ब्राह्मणत नाप वीर्य ग्रहण यानाच्वना। अय् जुया कारणं बांबांलाःपिं हे जन्म जुल। अमिगु पाखें जन्म जूपिं फुक्कं हे आखिरय् दिव्य मनुष्य जुयाः जन्म जुल। दिव्य मनुष्य जन्म जूया कारणं थ्व हे मनुष्यतय्गु व्यवहार खँ हे सत्ययुग चले जुयाच्वना। अय् जुयाः उ समयखय् व क्षत्राणीत फुक्कं ब्राह्मणतय्गु वीर्य जन्म कयाः धारण यानाः तेभ्यस्तं लेभिरे गर्भं क्षत्रियास्तां सहस्रशम्। ततः सुसुभिरे राजन् क्षत्रियान् वीर्यवत्तरान्। कुमारास्तं कुमारीस्तं पुनः क्षत्राभिवृध्यये। एवं तद्ब्राह्मणैर्क्षत्रं क्षत्रियासुं तपस्विभिः। थुकिं तपस्या द्वारां पिहां वःपिं हे ततःधांपिं क्षत्रिय जुयाः पिहां वल। अथवा राज्यखय् बांलाक संरक्षण याइपिं नं पिहां वल। गुम्हं ब्रह्मकर्म यानाः ब्राह्मण अत्यन्त चाहिँ दिव्य ब्राह्मण जुयाः अकिं पिहां वल। जातं वृद्धं च धर्मेण शूद्रयामापयाभिधाम्। थ्व हे रूपं धर्मखय् समय बिते जुयाच्वन। अय् जुयाः उ समयखय् मनुष्यत ऋतुकाल अनुसार हे जक वीर्य ग्रहण यानाच्वना। अभ्यगच्छन् ऋतवो नारीं च कामान् नृपते तथा। अथवा कामया भावना वलाः धकाः न मिजंत मिस्त नाप लगे जूगु दु उबलय्, न मिजंत मिस्त नाप मिले जूगु दु, न मिस्त मिजंत नाप मिले जूगु दु। ऋतवो दारांसं गच्छन्ति तत्तथा तद्भर्षभ, भरदर्षभ, ऋतुकाल अनुसार। अ तक नं पशु पंक्षीत ऋतुकाल अनुसार हे अमिसं वीर्य ग्रहण यानाच्वंगु दु। मनुष्यतय्के जक थ्व फुक्कं दावाद्वल जू, भद्रगोल जू मनूतय्त जक। अ तक नं नयेगु चिज, द्यनेगु खां, थज्याःगु सारा फुक्कं प्रकृतियागु खां पशु पंक्षीं त्वःमतनि का। गुगु अवस्थाखय् द्यनेगु, गुगु अवस्थाखय् दानेगु, छु छु नयेगु, छु छु मनयेगु, गुगु अवस्थाखय् वीर्य ग्रहण यायेगु, थ्व फुक्कं नियम अ तक चले जुयाच्वंगु दु पशु पंक्षीतय्। अय् जुयाः सन्ध्याकः बिते जुयाःसां नं द्यं छ्वइ स्व पंक्षीत। हला? गुगु अवस्थाखय् दाने माःगु खः, द्यः तुति धायेवं दं छ्वइ। छु छु नये माःगु खः, ब्रह्माजिं फुक्कं व्यवस्था यानाब्यूगु दु, थ्वयात थ्व नयेगु, थ्वयात थ्व नयेगु, फुक्कं व्यवस्था यानाब्यूगु दु। व हे नयेगु माला माला अपिं न्हिच्छि नयेगु निमित्तय् अपिं बकः जुयाच्वनी। हँ? थ्व पंक्षीं थ्व नयेगु, थ्व पशुं थ्व नयेगु, फुक्कं हे। गुम्हं घाँय् जक नइपिं, गुम्हं मांस जक नइपिं जनावरत, थ्व किसिमं थःथः नयेगु आहारत अमिसं मलाच्वंनि। थःत ब्यूगु प्रकृतिं ब्यूगु नयेगु बाहेक अमिसं मेगु नकला नकला धकाः नइगु मखु का। साँयात ला नके यंकूसा गबलें नइ मखु। न्ह्याक्व नइपिं थज्याःगु का। धुँयात यंकाः हानं घाँय् तयाब्यू, न्ह्याक्व नइपिं नइ मखु का। मनू जक जुल, लासां नइपिं, घाँय्‌सां नइपिं, तरकारीया घाँय् खः नि। सर्व चिज फुक्कं नइपिं का, सर्वभक्षीत मनू हे जुल का। समयखय् द्यनीगु अप्वः फुक्कं, समयखय् दानीगु। मनू हे जुल, न समयखय् द्यनीपिं, न समयखय् दानीपिं। सुथय् दाने माः धाये च्वयातःगु दु शास्त्रखय्। ब्रह्म मुहूर्तखय् दान धाःसा ब्रह्म मुहूर्त गना गना। सूर्य प्यन्हु त्वयासां नं अझ द्यं निं तिनि का। थौंकन्हय् झन चानचान तक मद्यंसे व हे स्वयाच्वन, न्ह्यः गाःगु मखु धाल, द्यं च्वन थुपुक। हँ? छगू छगू ज्या वयेमाः, चच्छि नं न्ह्यःपाः यानाच्वंतिनि मनूत। थ्व हे का, भद्रगोल नियम धायेगु थ्व का। मनूतय् भद्रगोल नियम जुल। मनूतय् भद्रगोलया किसिमया नियम जुयाच्वना। ऋतुकाल अनुसार गर्भधारण जुइगु मनूतय् मरु का। यःयःबलय् तुं गर्भधारण जुयाच्वना। वैशाखय् नं जन्म जुयाच्वंगु दु, जेठय् नं जन्म जुयाच्वंगु दु, असारय् नं जन्म जुयाच्वंगु दु, बाह्रै महिनाखय् मनूत जन्म जुयाच्वंगु दु। तर पशुपंक्षीतय् अय् मखु। गुगु महिनाखय् जन्म जुइ माःगु खः, गुगु महिनाखय् वीर्य धारण जुइ माःगु खः, व नियम अनुसार चले जुयाच्वंगु दु। अय् जुया कारणं सत्ययुगया समयया खँ ल्हानाच्वंगु थ्व। सत्ययुगय् थथे मखु। मनूतय् नं अथे हे ऋतु अनुसार हे वीर्य धारण जुयाच्वना। हे जन्मेजय राजा धयाः वैशम्पायनं कनाच्वना। उ समयखे प्रजा, धर्म, सारा थःथः व्रतया पालन यानाच्वंगु दु। अथवा ता प्रजा पृथिवी पालं धर्म व्रत परायणा। थःथः धर्म छु खः, व धर्म अत्यन्त पालना यानाच्वंगु दु। धर्म माने स्वभाव खः। ब्रह्माजिं झीत प्रकृतिं छु ब्यूगु स्वभाव खः, उकित धर्म धाइगु। खिचाया धर्म छु ले धाःसा, म्हामस्यूपिन्त वयेगु धर्म खः। म्हासिपु खान कि छुपिं सांकेगु धर्म, म्हामस्यूपिं कि वयेगु खः, वयेगु धर्म वयेगु। अय् थें तुं मेमेपिनि स्वभाव छकः स्वःसा, फुक्कसिया स्वभाव थःथः किसिमं स्वभाव दु, व स्वभाव अनुसार झीसं म्हासिकेगु खः ले। थ्व फलानाम्ह, थ्व थथे याये यःम्ह, छुं धायेमाः चान्हय् चान्हय् धुकुति दुने दुहां वंकाः झीगु अन्न फुक्क नयाबीमाः, वया स्वभाव खः व। कापः खानेगु च्वंबीमाः, वया स्वभाव व, वया धर्म व। सूर्यया धर्म, सूर्य सुथय् जुइकि पूर्व खँ पिहां वइ, पश्चिम खँ खुरुक्क हानं डुबे जुयावनी। चन्द्रमा हानं चान्हय् पिहां वइ। परिवार द्वितीया, तृतीया जुजुं धमाधम घटे जुजुं वनी। पुन्हि जुल कि छपाँदु जुयाः हानं छपाँदु जुया वइ। अंसु जुल कि मदया वनी। थ्व चन्द्रमाया धर्म। थःथःगु स्वभाव खः। थज्याःगु स्वभावत धर्म धाइगु। व ब्रह्माजिं ब्यूगु स्वभाव, व स्वभावत त्वःतीगु मखु। अज्याःगु स्वभावत त्वःमतीगुपतिगु अवस्थायात सत्ययुग धाइगु। थ्व हे खः सत्ययुग धाइगु। सत्ययुगया समयखे सारासिनं थःथः धर्म पालना यानाच्वंगु। क्षत्रियतय्सं राज्य सञ्चालन यानाः सम्पूर्ण थः प्रजापिन्त जोगय् यानाच्वंगु। काय् म्ह्याय् समान पालन पोषण यायेगु अमिगु जिम्मा खः, उकिया कारणं व धर्म पालना यानाच्वंगु उबलय्। ब्राह्मणतय्सं वेद ब्वनेगु, होम आथि यायेगु, थथे बाखं कानेगु, मेपिन्त ज्ञान बियेगु, थ्व कर्म ब्राह्मणतय्गु कर्म यानाच्वंगु। वैश्यतय्सं राज्ययात उत्थान यायेगु, ध्यबा कमय् यायेगु, कृषि यायेगु ज्या यायेगु, वा यक्व सय्केगु, छ्व यक्व सय्केगु, अन्न यक्व सय्केगु, देशयात समृद्धि यायेगु, थ्व वैश्ययागु ज्या खः। अन शूद्रया ब्राह्मण, क्षेत्रीय, वैश्य स्वम्हसितं तुं सेवा यायेगु खः धयाः थ्व थःथः कर्म, थःथः किसिमयागु कर्तव्य उ अवस्थाय् बांलाक पालन जुयाच्वन। अय् जुया कारणं अज्याःगु अवस्थायात सत्ययुग धाल। थ्व समयखे धर्मपरायण जुयाः क्षेत्रीयतय्सं नं उलिं तुं पालना यानाच्वंगु दु। व समयखे समुद्र पर्यन्त, समुद्र पर्यन्त धाःसा त हुंकन हिमालयनिसें समुद्र पर्यन्त गुलि तक झीगु थ्व क्षेत्र दु। थ्व क्षेत्रखे च्वंपिं फुक्कं प्रजातय्सं थःगु कर्तव्य पालन यानाच्वंगु दु। अय् जुयाः गनं छुं खयेगु थाय् मरु। न च विक्रीयतो ब्रह्मं ब्राह्मणस्तं तदा नृप। न च शूद्रः समभ्यासे वेदान्युप्यारुच्यतः। उ समयखे न ब्राह्मणतय्सं वेद अज्याःगु किसिमया शास्त्रत मिलाः मीगु मखु, ज्ञान जक बीगु, ध्यबा कयाः ब्वंकीगु नं मखु। गुरुकुल धायेगु दु, गुरुकुलय् थःगु थासय् गुरुया रूपं च्वनी, शिक्षात धमाधम तये हइ, जि काय् म्ह्याय्पिन्त बांलाक शिक्षा बिया बिज्याहुँ धकाः तये हइ। गुलि ब्वंके माःगु खः ब्वंका च्वनी, नकेगु त्वंकेगु तक नं व हे गुरुया जिम्मा। ध्यबा कायेगु धायेगु मरु। व अवस्था थुकित धाये वेद अमिसं मीगु मखु अबलय्। अय् थें तुं क्षेत्रीयतय्सं नं व हे रूपं जनतातय्के कर जक काइगु मखु। उकियागु बांलाक सदुपयोग यानाः बांलाक चाहिँ राज्यखे चले यानाच्वंतिनि। थःगु धुकुतिके भर याइ मखु। गय् यानाः सारा प्रजातय्त सुख बिये माःगु खः, व बिचाः यानाच्वंगु दु। कारयन्तं कृषि गोभिस्तथा वैश्य क्षिताविह। हानं वैश्यतय्सं नं बांलाक कृषियागु ज्या यानाः समयत बांलाक स्वयाः थ्व समयखे थ्व थ्व प्ययेमाः, वा प्ययेमाःगु खँय् वा, छ्व प्ययेमाःगु खँय् छ्व, गु किसिमं समृद्धि यायेमाःगु खः, चाखं थकाः फुक्कसित पालन पोषण यानाच्वंतिनि। कर्माणि च नरव्याघ्र धर्मयेतानि मानवाः धर्ममेवानुपश्यन्तं चक्रु धर्मपरायणाः। उ अवस्थाखे सारा मनुष्य धर्मात्मा जूया कारणं थ्व समयत सत्ययुग, युगया नां हे सत्ययुग जुल। सत्यखे च्वनाच्वंगु जुल। एवं कृतयुगे सम्यग् वर्तमाने तदा नृप आपूर्येत मही कृत्स्ना प्राणिनां बहुभिरशेषतः। अय् जुया कारणं उ समयखे सत्ययुग जुया च्वंच्वंगु दु। पृथ्वीखे गुम्हसित गय् माःगु खः व फुक्कं प्रकृतिं नं मिलय् च्वंच्वंगु दु। गुगु अवस्थाखे वा वये माल, गुगु अवस्थाखे अथवा निभाः त्वये माल, गुगु अवस्थाखे गय् जुये माल, प्रकृतिं उलिं तुं साथ बिया च्वंच्वंगु दु। गनं छुं अज्याःगु विकृति धायेगु मदु। न प्रकृतियाके दु, न मनुष्यतय्के दु। मनुष्यतय्सं थःगु धर्म पालना यानाच्वन कि प्रकृतिं नं स्यनीगु मखु। थौंकन्हय् प्रकृति स्यंकूपिं नं मनूतय् हे। मनूतय्सं थ्व फुक्कं वातावरण स्यंकाबिल। अय् जुया कारणं गुगु अवस्थाखे वा वये माःगु खः, गुगु अवस्थाखे निभाः त्वये माःगु खः, थज्याःगु किसिमया व्यवहार नं फुक्कं प्रकृतिं नं स्यंका हल। मनूतय्सं तुं स्यंकल। थथे यानाः जुजुं जुजुं लिपा त्रेतायुग धायेगु पिहां वल। त्रेतायुग गय् जुयाः पिहां वल? प्यपा तुति दौ जुयाच्वन खनी धर्मया। प्यपा तुतिके समय अनुसारकं छपा तुति बँबलं वना। सदां थें तुं बांलाक मच्वंक। जिं म्हिगःया अध्यायनं धयाधुन। ब्रह्माजिं वयां बांबांलाःगु जक दय्के धकाः दय्कूगु खः, तर थःगु इच्छा विपरीत नं लिपा बिस्तारं बांमलाः वइ जुयाच्वन। लिपा जुइ लागि बांमलाः वइ। हला? समय अनुसार जुइ माःगु बांमलायेत लक्षण नं अज्याःगु पिहां वइ, जस्तै झी थां जन्म जुल। ओहो, झी ल्याय्म्ह ल्यासे जुल गुलि बांलाः झी स्व, गुलि ज्यासः फाये च्वंच्वंगु हला। झीके बिचार गुलि वये च्वंच्वंगु। फुक्कं कःघाःगु झीसं ज्या यानाच्वनाच्वंगु फयागु खः। तर समय अनुसार बिस्तारं थ्व शरीर भ्वाथः जुया वइ। भ्वाथः जुया वल लागि लुमंकेगु शक्ति नं मदया वइ। गनं ब्वकनेगु शक्ति नं मदया वइ। कमय् यायेगु शक्ति नं मदया वइ। फुक्कं सुस्त सुस्त जुया वइ थ्व हे शरीर। सदां नं इमित जुइगु मखु। अय् थें तुं ब्रह्माजिं नं सारा सम्पूर्ण समय नं इमित जुइगु मखु धयाः हे फुक्कसित आइदा तयाब्यूगु दु। सत्ययुगया आइदा, त्रेतायुगया आइदा, द्वापरयुगया आइदा, कलियुगया आइदा। थें तुं आइदा घटे जुया वंगु सत्ययुगखे छपा तुति बमलात धर्मया। बमलाःसां नं त्रेतायुग वल। त्रेता धायेगु हे स्वपा तुतिखं चुया च्वंच्वंगु अवस्था धाःगु। छम्ह निम्ह मनूत मभिंपु पिहां वल। रावण, कुम्भकर्ण थज्याःपिं पिहां वल। मनूतय्त सताये याइपिं, अत्यन्त चाहिँ पीडा बीपिं पिहां वल। थ्व पृथ्वीत भार जुल। पृथ्वीत जक भार जुल। पृथ्वीत क्वबिया च्वनेम्ह अनन्त भगवान शेषत तक नं भार जुल। अय् जुया वं थथे संका हल। संका हःबलय् पृथ्वीया डगमग जुल। भगवानथाय् वंगु शरण कवाना। अले भगवानं का छ धन्दा काये मते, छं चिन्ता काये मते, जि वये धयाः हे साक्षात् भगवान राम थ्व संसारय् जन्म जूगु खः। भगवान रामया प्रतापखं त्रेतायुग नं बांलाक वाना। रावण, कुम्भकर्ण सारासित स्यंबिल भगवान रामं। थः हे वंगु युद्ध यंगु। छम्ह हे बाकी मत। छम्ह बाकी जूगु दु। विभीषण छम्ह बाकी जुल। व नं गय् जुया बाकी जुल ले? भगवान रामया शरणय् वंगु बाकी जुल। नत्र व छम्ह नं बाकी जुइगु मखु। सम्पूर्ण राक्षसया तुब्बा जक भगवान रामं फुक्कसित स्यंबिल। भगवान रामं थःपसें राज्य याना बिज्यात लिपा गु राज्यत अतक नं नां काये च्वनातिनि मनूतय्सं राम राज्य धया। राम राज्य धायेगु छु? थःथःगु धर्म थःथःपिन्सं बांलाक पालना याये दःगु, पालना यायेगु अधिकार दःगु अवस्थात राम राज्य धाइगु। स्वच्छन्द रूपं थःगु धर्म पालना या, थःथःगु वर्णखे च्वंगा। सुनां नं छन्त दुःख ब्यू वये फइ मखुत आः धकाः। रावण दतले धर्म हे याके मब्यू ब्राह्मणतय्त। ब्राह्मणत नाप नं कर कःमाः ब्राह्मण थ्व रावणया। ए, जिपिं ब्राह्मणत, जिपिं भिक्षा फ्वंगः नयाच्वनीपिं, जिमिके गनं नं कर दइ धाये, अय्सा हीसां ही। का, सारा ऋषिमुनितय्के ही कयाः कर काये च्वंच्वंम्ह रावण धायेमाः। मखुसा छम्हस्यां यज्ञ याये दइ मखु। का, यज्ञ यायेथाय् नं बाधा बीमाः व। अय् तक पीडा ब्यूम्ह रावण। अय् जुयाः राम राज्य जुयेवं राक्षसत सुं हे मत, छन्त बाधा बीपिं सुं मत, बांलाक छमिसं थःथःगु धर्म पालना या धयाः सारा ब्राह्मणतय् थःथःगु आश्रम अत्यन्त बांलाक चले जुयाच्वन। हवन बांलाक चले जुयाच्वन, वेद बांलाक चले जुयाच्वन, मन्त्र बांलाक चले जुयाच्वन, फुक्कसित शिक्षा दीक्षा मन्त्रदान बियाच्वनाच्वन। थः हे राजा क्षत्रिय धर्मया जुयाच्वंच्वंगु जुल। वैश्यतय्सं थःथःगु धर्म बांलाक पालना याःगु कारणं रामया राज्यके सुं हे गरिब धायेगु मदु। शास्त्रोक्त अनुसारं विधिवत जीवन पालना जुयाच्वंगु जूगु कारणं अकाल मृत्यु नं मदु, बाल मृत्यु धायेगु नं मदु, अथवा थःगु जीवन गुलि तक झीसं ज्वं वयागु खः, झीगु विधानखँ विधिखँ गुलि बियाच्वंगु आइदा खः, व आइदा अनुसारं हे जीवन चले जुयाच्वन। अवश्य हां अकाल मृत्यु धायेगु रामराज्यखे मजू। रामराज्य धायेगु अय् सुं हे बिरामी तक नं मदु। थज्याःगु तक जुयाच्वंच्वंगु अवस्था रामं चले यानाः हानं सतयुग थें तुं याःबिल। तर भगवान राम जब तय् थ्व मृत्युमण्डल अयां जिल, ठीक जुल, सतयुग थें तुं जुल धकाः त्वःत्वः बिज्यात का लिपा जुबलय् असंख्य दैत्यत जन्म जुल। गय् जुयाः जन्म जुल ले धाःबलय् अमृत मथन याःबलय्, थुकी हाया अध्यायखय् नं अमृत मथन जूगु समयखय् देवता व दानवत तःधंगु युद्ध जूगु दु। उबलय् करोडौं अरबौं हे दैत्यत सीगु दु, देवतातय्गु ल्हातं। थ्व दैत्यत फुक्क हे थथे मृत्यु मण्डलय् वयाः जन्म काःगु दु। गुं राजकुलय्, गुं चाहिँ ब्राह्मण हे कुलय्, गुं गुं क्षत्रिय कुलय्, गुं वैश्य कुलय्, थःथः कुलय्, थःथः कर्म अनुसारं जन्म कयाच्वनाच्वन। अमिगु भाव अत्यन्त दूषित जुल। अय् जुया कारणं हानं मेगु तुति छपु नं हानं बमलात। निपा जक तुति दुहां धर्मया। नां हे द्वापद। त्रेता धायेगु स्वपा तुति दउ जुल। त्रेता माने स्वंगु। सतयुगखय् प्यपा तुतिखं बांलाक चुयाच्वंगु धर्म। जब छपा तुति बमलावं स्वपा जक तुति दुहांगुया कारणं त्रेता युग धाल। त्रेता माने स्वंगु। जब द्वापर धायेबलय् निपा जक। निपा जक तुतिं चुला लिपा। निपा जक तुति चू जूया कारणं धर्म अत्यन्त बमलात। असंख्य दैत्यत जन्म जुल का थन। सम्हालय् याये मफय्क। अय् जुया थ्व पृथ्वी मातायात ल्हानात थाकुया वल। जिं थ्व सह याये मफुत धयाः पृथ्वी माता ब्रह्माजीथाय् वना। हे ब्रह्मदेव, जिं थ्व सह याये मफुत धाःसा नं ब्रह्माजीं धाःगु खः। ब्रह्म उवाच, यदर्थं मभिसम्प्राप्ता मत्सङ्काशं वसुन्धरे, तदर्थं सन्नियोक्ष्यामि सर्वानेवं दिवौकसः। हे वसुन्धरे, वसुन्धरा धायेमाः थ्व हे पृथ्वीत वसुन्धरा धाइगु। पृथ्वीया नां का वसुन्धरा धाइगु। हे वसुन्धरे, छंगु उद्देश्य जिं सिल, छन्त अत्यन्त कष्ट जुयाच्वंगु दु। अय् जुया कारणं उकिया व्यवस्थाया निमित्तं गथे दैत्य राक्षसत फुक्कं थन जन्म काये धुंकल, पृथ्वी लोकय् साप हे अमिसं कष्ट बियाच्वनाच्वन। थमत नाश यायेगु निमित्तं जिं नं देवतातय्त आज्ञा बिये धुन। दैत्यतय्गु गुलि संख्या दउ खः, उलिं तुं हानं देवतातय्गु नं संख्या दु नि। अय् जुया कारणं देवतातय्त जिं फुक्कसित थःथः अंश अनुसारं संसारय् वंक जन्म काः हुँ। गना तकले देवतातय्सं इच्छा व्यक्त यात, क जिपिं नं जन्म काः वने। थुकिया लागि जिमित छु फल दइ ले धाःबलय् यदि बांलाक छमिसं बिचाः याये फत धाःसा हानं हानं जन्म काये मवः थासय्, अज्याःगु थासय् छपु लःया मौका बियाः छमित जिं जन्म बिये। हे प्रभु, अय्सा अज्याःगु मौका छु ले धाःबलय् भगवान कृष्णयात पुकार याः हुँ। छपु जक जन्म जुयाः दैत्य नाश जुइ मखु। भगवानं छु धाये बिज्याःगु दु? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। भारत धायेमाः अर्जुन का। भगवान कृष्णं अर्जुनत बांलाक कं च्वंच्वंगु दु, थ्व गीताखय् दु, थ्व महाभारतखय् वइतिनि लिपा। बारम्बार थ्व अर्जुनत जक कांगु मखु, फुक्कसित कं च्वंच्वंगु दु। जब जब थ्व संसारय् धर्मयागु ग्लानि जुइ, धर्म धमाधम नाश जुयावनी, धर्मयागु अत्यन्त हानि जुइ। उ अवस्थाके जि व युग अनुसारं, व युगय् जि जन्म जुये। जिं वंगः फुक्कं व्यवस्था मिले याये धयाः भगवानया वचन दु। अय्‌जुया कारणं भगवान बिज्याये हथाय् जुयाच्वंच्वंगु दु। का छम्हस्यां भगवानत पुकार या धायेसाथं देवतागण ब्रह्माजी वंगः भगवानत पुकार यात। भगवानं आश्वासन बिया बिज्यात, का जि अवश्य वने संसारय्, जिं फुक्कसित व्यवस्था याये धायेसाथं ब्रह्माजीं कं च्वनाः का स्व, छम्हस्यां मृत्युमण्डलय् वंगः जिमित छु मौका दइ ला धाःसा थ्व हे का मौका। साक्षात् भगवान कृष्णत म्हसीकी। थ्व हे जुयाच्वना खनी, झी वनेमाःगु थाय्, झी वयागु थाय् नं व अनं हे वयागु खः। साक्षात् नारायणया अवतार भगवान कृष्ण। व हे थाय् खः, मूल बीज खः व। झी वयागु थाय् नं अनं हे खः, झी वनेमाःगु थाय् नं अनं हे खः। अय्‌जुयाः व भगवानयागु तुति पलाः जक गनं लात, व मुक्त जुइ। व भगवानयागु दृश्य जक सुनं स्वये दत, व मुक्त जुइ। व भगवानत क्रोधं जक भजय् या, भयं जक भजय् या, अथवा न्ह्यागु प्रकारं वयागु नांकं उकियागु फल मुक्त प्राप्त जुइ। अय्‌जुया कारणं मौका थ्व हे खः धायेसाथं सारा देवतात फुक्कं अय्‌सा जिपिं न्ह्यागु जन्म जुइत नं तयार। गुम्हं पशु जुयाः जन्म जुल, गुम्हं पंक्षी जुयाः जन्म जुल, गुम्हं वृक्ष जुयाः जन्म जुल, गुम्हं घाँय् जुयाः जन्म जुल, गुम्हं गुम्हं मनुष्य जुयाः जन्म जुल, गुम्हं स्त्री जुयाः, गुम्हं पुरुष जुयाः जन्म जुल, गुम्हं गोथालु जुयाः जन्म जुल। थन तम्म चाहिँ संसारय् भगवान कृष्णयागु आशाखं अपुं सारा देवतागण फुक्कं भरिभराउ जुल। थुलि भरिभराउ जुयासाथं अले भगवानं नं बिचाः याना बिज्यात कि जि वंसां जिल। जितः नं सहायता याइपिं यक्व दत। दैत्यत नाश याये माःगु निमित्त जि वने माःगु खः। जितः सहायता याइपिं सारा देवतागण नं फुक्कं जिगु आशा यानाः नं थन वयाच्वंगु दु, जि नं वने माल धायेसाथं वृन्दावनय् च्वंपिं सारा सम्पूर्ण फुक्कं हानं गोपिनीत फुक्कं अय्‌सा जिपिं नं वने, छपु जक बिज्याहुँ, जि जक थाहां च्वने, का नु अय्‌सा। अनंनिसें भगवानं एकै फुक्कं परिवारत वृन्दावनया रूपं तयाहल। अय्‌जुयाः व हे वृन्दावनय् जन्म काल। गोपिनीत फुक्कं सारा सम्पूर्ण देवतात नं घाँय् जुयाः जन्म काल, वृक्ष जुयाः जन्म काल। भगवान कृष्ण व हे जंगलय् नां वृन्दावन, तुलसी मांयागु जंगल, व हे थासय् भगवान चाचाःहिउ जुल। गन गन भगवानं तुति पलाः तल, अन अन घाँय् तक नं मुक्त जुयाच्वन। भगवान कृष्णयात आखिरय् क्रोधं जक जप यानाच्वंपिं नं तरे जुल। भगवान कृष्ण क्रोधं जक जप यानाच्वंपिं नं दु। शिशुपाल धायेमाः क्रोधं जक जप यानाच्वंम्ह। थ्व ग्वथालु, थ्व खुँ, साप जक ब्वःबियाच्वंच्वंम्ह। भगवान नं गजब माः हन। भगवान नं सह याइमाः। 100 का तक ब्वःबिसां जिं सह याये, तर 101 जुल धाःसा अले जिगु ल्हातं वयागु ज्यान वनी धायेत ला 100 का तक ब्वःबियां च्वना शिशुपालं। भगवानं सह यानाच्वन, सह याये नं फयेमाः भगवानं। झीसं सा प्यकति धाल कि झीसं सह याइ खइ मखु। झीसं सा 100 का तक सह यानाच्वन। अजिमासां नं मुक्त यात। शिशुपालयागु शरीरखं प्राण पिहां वंबलय् भगवानया शरीरखं दुने दुहां खाना, तेज वांगा। शिशुपाल सिंगानि। थज्याःगु तक भागवतके च्वला। अय्‌जुया कारणं भगवान परमात्मायागु हे जन्मनिसें कयाः थःगु धामय् तक वांगुयागु खँ फुक्कं हे थ्व महाभारतया बीचयागु खँ खः। अले महाभारतके मूल युद्ध नं धर्म व अधर्मयागु मूल युद्ध खः। धर्मयागु युद्ध हे त्याइगु खः आखिरय्। अधर्म न्ह्याक्व हे संख्या दःसां नं धर्म भगवान धर्मपाखे हे लीमाः खः। भगवान गनं लील, वयागु हे विजय जुइ। अय्‌जुयाः कौरवया पाखे 11 अक्षौहिणी सैनिक दु, तर पाण्डवया पाखे 7 अक्षौहिणी जक। थ्व निगू अक्षौहिणी, थ्व निगू पक्ष आखिरय् कम यां पाण्डवपाखे खः, तर कम जूसां नं साथ बीमाः भगवान पाण्डवत। गुम्हसिनं भगवानया साथ प्राप्त याइ, वयागु हे विजय जुइ। अय्‌जुयाः मनय् भगवानया मनय् ति छं कर्म या, न्ह्यागु कर्म यासां नं विजय जुइ। थ्व विजययापति बाखं महाभारत खः धायेगु थौंयागु अध्यायखय् बन्द जुल। हरिओम तत्सत्। एकादशीया महात्म्य छकूचा काने माःगु दु। युधिष्ठिर उवाच, एकादशी महात्म्य कथं। आषाढशुक्लपक्षे तु यद्देवशयनव्रतम्। तन्मया श्रुतं पूर्वं हि पुराणे बहुविस्तरम्। श्रीकृष्ण उवाच, श्रावणे कृष्णपक्षे तु किं नामैकादशी भवेत्। एतत् कथय गोविन्दं वासुदेव नमोऽस्तु ते। युधिष्ठिर महाराजं न्यनाच्वना भगवान कृष्णयाके, आषाढ महिनाया शुक्ल पक्षयापति एकादशीया खँ जिं न्यने धुन। थ्व एकादशीत हरिशयनी एकादशी धाइगु जुयाच्वना। अयागु श्रावण महिनाया कृष्ण पक्षया एकादशीया नां छु खः? थुकथं दुने गुम्हपति भगवानत पुजा यायेगु खः, व खँ उकिया विधि जितः कं बिज्याहुँ धयाः युधिष्ठिर महाराजं न्यनाच्वना बिज्यात। न्यनाच्वना। अले भगवान कृष्णं धया बिज्याच्वना कि श्रुत्वा राजन् प्रवक्ष्यामि व्रतं पापप्रणाशनम्। बांलाक न्यँ, गु बाखं न्यने मात्रं नं पाप नाश जुइ। कर्म याये माः धाये मदु। थ्व कलियुगय् छगू झीत मौका थज्याःगु ब्यूगु दु कि मेमेगु युगय् कर्म मयाक उकिया फल दइ हे मखु, न्यनेक न्यंकां कांक कांकां फल दइ मखु। तर थ्व कलियुगय् धाःसा कानेवं नं उलिं तुं फल दइ, न्यनेमास्ति नं उलिं तुं फल दइ। अय् जुया कारणं श्रवण मात्रेन धाःगु कारण थ्व हे खः। शृणु राजन् प्रवक्ष्यामि व्रतं पापप्रणाशनम्। नारदाय पुरा राजन् पृच्छ्य तं पितामहः। छकः ब्रह्माजीके न्यनाच्वना नारदं। परं यदुक्तं वास्त्वोक्तं तदहं ते वदामि तम्। नारद उवाच, भगवन् श्रोतुमिच्छामि त्वत्वहं कमलानन। हे कमलखय् बास च्वनाच्वनादीम्ह हे ब्रह्माजी, हे पिताजी, श्रावण कृष्ण पक्षया एकादशीया महिमा जिं न्यनेगु इच्छा जुल। धाःसा नं ब्रह्माजीं कनाच्वना नारदत, थः हे काय्‌यात। इति तस्य वचनं श्रुत्वा ब्रह्मा वचनमब्रवीत् तम्। शृणु नारद मे वक्ष्यामि लोकानां हितकाम्यया। छं थ्व न्यंगु नं वास्तवय् लोकया हितया निमित्तं न्यंगु जूया कारणं थ्व बांलाक न्यँ। स्व, श्रावणे एकादशी कृष्णा कामिकेति च नामतः। थ्व एकादशीया नां कामिका धायेगु एकादशी जुइ। तस्याः श्रवणमात्रेण वाजपेय फलं लभेत्। छगू छगू शास्त्रके च्वःगु दु, थुपति एकादशीया व्रतया बांलाक बाखं न्यन धाःसा थु थु यज्ञया फल, थु बाखं न्यन धाःसा थु यज्ञया फल धकाः बियातःगु दु। शास्त्रके छु दु ले धाःसा, यदि कामिका एकादशीया व्रतया बाखं न्यन धाःसा वाजपेय फलं लभेत्। वाजपेय धायेगु यज्ञ याःया फल वता प्राप्त जुइ। थ्व संसारय् कलियुगया समयखय् वाजपेय यज्ञ याये फइ मखु। साधारण मनूतय्‌सं याये फइ मखु। चक्रवर्ती राजापिसं जक याये फइ। चक्रवर्ती धायेगु संसार त्याके फःपिसं जक। अज्याःपिसं जक याये फइपति यज्ञ का वाजपेय। राजसूय यज्ञ। थ्व नं चक्रवर्ती राजापिसं जक याये फइ। अय् जुया कारणं अज्याःगु फल थुकी तयाब्यूगु दु। तस्यां तं पूजयेद् देवं शंखचक्रगदाधरं श्रीधराख्यं हरिं विष्णुं माधवं मधुसूदनम्। मधुसूदनत पुजा यायेगु ला, माधवत पुजा यायेगु ला, अथवा श्रीधर धाःम्ह भगवानया नां कयाः पुजा यायेगु ला। आखिरय् स्वम्हं छम्हं दु खः। स्वम्हं तुं शंख, चक्र, गदा, पद्म ज्वनाच्वंम्ह नारायण देव हे खः। नारायण देव स्वयां मेगु मखु, छम्हं दु खः। यस्ते ध्यायति योऽपि तस्य पुण्यफलं शृणु। अय् जुया कारणं फल प्राप्त जुइ। ध्यान व हे छम्हं स्याःगु या, व हे नारायण खः। श्रीधर नां तयेगु ला, माधव नां तयेगु ला, अथवा माधव मधुसूदन नां तयेगु ला। थ्व नां काये मात्रं नं झीगु शरीर पवित्र जुइ धुंकी। बाखं न्यंकाः झी पुण्य गय् प्राप्त जुइ ला धाःबलय् नाम मात्रं नं, नाम थाहां न्हाय्‌पनय् न्यने मात्रं नं झीगु शरीर शुद्धि जुइ धुंकी। गज्याःगु किसिमं शुद्धि जुइ ले धाःबलय् न गंगायां न काश्यां वै नैमिषे न पुष्करे। अज्याःगु तक शुद्ध याः, न गंगाजि म्वःल्हुया प्राप्त जुइ, न काशी हे वनाः म्वःल्हुया प्राप्त जुइ, न चाहिँ नैमिषारण्य क्षेत्रय् वंकाः प्राप्त जुइ। काशी, गंगा, अथवा नैमिषारण्य क्षेत्रय् वंकाः म्वःल्हुया नं थ्व भगवान नारायणया शंख चक्र गदा पद्म ज्वनाच्वंम्हस्या पुण्य बाखं न्यनेबलय् अन म्वःल्हू अवस्था स्वयाः नं थ्व न्यने मात्रं शुद्ध जुइ। उलि शुद्ध याः गंगाजि वनाः याये फइ मखु धायेबलय् शुद्ध जुइ धुंकाः याः खः नि झीत प्राप्त जुइ फल धायेगु चिज याः। अय् जुयाः थुकी बांलाक थ्व खँ कनातःगु। ततः फलं सम्प्राप्तं यथा कथं विष्णुपूजनात्। हानं शास्त्रखे भगवान नारायणया पुजा यायेगु विधान च्वयातःगु दु। दकलय् मध्ये पहिला हे आह्वान यायेगु। पहिला सःतेमाल, आवाहयामि, समर्पयामि, उकी लिपा आसन बीमाल, आसन बीमाल, उकी लिपा स्नान याकेमाल, उकी सिन्हन्ति केगु, जजंका, वस्त्र फुक्कं छायेगु, थ्व पूजन जुल। केदारे च कुरुक्षेत्रे राहुग्रस्ते दिवाकरे, भगवानया हानं पर्व पर्व कालखे पुजा जुइ। गुबलें ग्रहण कालखे पुजा जुइ। अय् जुयाः केदारय् वंगः ग्रहण कालखे मन्त्र म्वःल्हुइ। थज्याःगु ततःधंगु पर्वकाल, पर्वकाल जक स्वयाः गु याइगु पुजाखे स्वयाः नं थ्व भगवान नारायण सम्बन्धीया गु खँ बाखं एकादशीखे बांलाक न्यन धाःसा उकिया फल व ग्रहण कालखे ब्यूगु दान स्वयाः नं थ्व हे बाखंया श्रवण खँ प्राप्त जुइ। ततः फलं समामाप्नोति कामिका व्रतकारक। थ्व कामिका व्रतया फल थुलि धाय्‌कि हे नारद, ब्रह्माजीं कं धाः, थुलिया समान मेगु छुं हे जिं काने मफया। अथवा कामिका नामया एकादशी जुयाच्वंगु व्रतया महिमा यदि न्यने दत धाःसा थुकिया फल समान मेगु छु दल धकाः न्यनेगु थाय् मदु। थुकिया फल दकलय् मध्ये च्वय् तयाब्यूगु दु। तेनैव पूजितां देवा गन्धर्वो रणप्रया तस्मात् सर्वप्रयत्नेन कामिका दिवसे हरि। अय् जुयाः फुक्क हे गन्धर्व देवतातय्‌सं तक नं, ओहो, जिमिसं कामिका एकादशीया व्रत च्वनेमाःगु जुयाच्वना। थ्वया व्रत च्वंगु जूसा हानं थन जि थं च्वनीगु मखु, मोक्ष तक नं प्राप्त जुइ धकाः अमिसं आशा यानाच्वनातःगु। आः छु याये, स्वर्गलोकय् अज्याःगु पुण्य यायेगु पति मौका दइगु मखु। अले अय् जुया कारणं अपुं गबलय् मनुष्य जुयाः जन्म जुये, जि कामिकाया व्रत च्वने धयाः अमिसं इच्छा यानाच्वनातःगु धाःसा झीत थन सुलभ किसिमं मौका वयाच्वंगु दु। थज्याःगु मौका वःगु समयखे त्वःते मते। तेषामुद्धरणार्थाय कामिका व्रतमुत्तमं नरा परातरा क्वचित् पवित्रा पापहारिणी। अय् जुया कारणं तेषाम् उद्धरणार्थाय, थ्व संसार उद्धार जुइगु पति यदि चाहिँ कामना स्वयां दायाच्वंगु दःसा, थ्व कामना एकादशीके पापहारिणी, पाप फुक्क नाश यानाबी फुगु शक्ति दु, थज्याःगु एकादशीके व्रत च्वँ। जिं थुकिं गुलि अप्वः धायेवं, ततो बहुतरं विद्धिं कामिका व्रत सेवनात्। कामिका व्रत स्वयां नं मेगु जिं गुलि मेगु मेगु वर्णन यानाच्वने। थ्वति तःधंगु मेगु द हे मदु, हानं अःपु नं थ्वति तःधंगु अःपु मेगु द हे मदु। मेमेगु पति व्रतया खँ ल्हात धाःसा गुं गुं 21 दिन तक च्वनेमाःगु द, गुम्हं 1 महिना तक, गुं वर्षौ तक च्वनेगु विधान त दयाच्वंगु व्रतया खँ त द। तर एकादशीके छन्हु हे जक। गज्याःगु दिन द्वादशी न्हापांतुं ज्वरय् जुयाच्वंगु एकादशीके व्रत च्वंक द्वादशी क्यनेवंतुं पारण या, ब्राह्मणत भोजन याकि, ब्राह्मणत दान ब्यु, तुलसीया सेवा या, थुलि हे खः थुकिया नियम। मेगु ताहाकः नियम जिं बियातयागु मदु एकादशीके। तत्फलं सर्वमाप्नोति तुलसीदल पूजनात्। म्वःमांलु तुलसी पुजा या, भगवान सूर्ययात जल छ्व, भगवान नारायणयात लुमंकि, थ्व हे रूपं आजन्म कृत पापस्य येन सम्मार्जिता लिपिः। आजन्म यानाच्वंगु पाप फुक्कं थुकिं तुं नाश जुइ। धायेबलय् पाप नाश जुइ मात्रं झीयां पुण्यवान जुइ जुल नि। पाप खँ हे झी चाहिँ आखिर हरेक किसिमया बाधा वयाच्वनीगु खः। या दृष्ट्वा निखिलापंसं सम्मयनीं श्रित्वा वपुः पावनीं रोगाणामपि विमदन्ति निरसनीनां सिक्तान्तकर्दशिनी। थुकिं हे जिं रोग नाश यायेगु पति आखिर थुकी जिं तया बियागु दु उकिया विधान। थ्व एकादशीया व्रत च्वने मात्रं नु रोग नाश जुइ। अय् जुया व्रत च्वनेबलय् रोग नाश जुइ। थ्वयां चिकित्सा नं खः का थ्व। जितः थथे जुल, अय् जुल का, जि अनेक किसिमया रोगया व्याख्या जुयाच्वनी झीगु शरीरखे ला। का छकः एकादशी व्रत च्वं स्व। थ्व एकादशी व्रत सिधयेवं भगवानया बांलाक स्वच्छ रूपं वयात पुकार या, वया रोग लानि। न्यस्तात्तच्चरणे विमुक्तफलदा तस्यै तुलस्यै नमः। तुलसीत बांलाक चाहिँ मानय् या। तुलसीयागु हावाखं जक नं रोग लांकी। दीपं ददाति यो पार्थो, अले दीप च्याकी, मता ब्यु बांलाक, मता छपा बांलाक ब्यु। तस्य पुण्यमयं संख्यानं चित्रगुप्तोऽपि वेत्ति न। झीसं याःगु कर्म फुक्कं च्वयातःम्ह चित्रगुप्त नं च्वय्। छगू हे कर्म छुटे जुइ मखु चित्रगुप्त थाय्। झीसं जीवनभर याःगु कर्म फुक्कं हानं चित्रगुप्त फुक्कं हानं बही पात्रखे च्वयातयातइ। थ्वं थ्व थ्व कर्म याः धया। बरु झी लुमाने धुंकी अन थ्यांलि। तर अन फुक्कं थ्व थ्व छं कर्म याःगु फुक्कं साक्षी रूपं अन च्वनाच्वनी। झीसं याःगु कर्मया साक्षी सु सु ले? थ्व सूर्य द, चन्द्रमा द, आकाश द, भूमि द, वायु द, का स्व थ्व फुक्कं साक्षी। हावा मरुगु नं दक्व भूमि झी च्वनाच्वना व नं साक्षी। सम्पूर्ण अन साक्षी रूपं दंगः थ्व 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 कर्म याःगु द धयाः साक्षी रूपं कं च्वनाच्वनी। आः व ज्या साक्षी रूपं कर्म यानाच्वंगु गुम्हसिनं दीप त्याकाः भगवानत चरण यानाच्वंगु। व साक्षी रूपं दीपया खँ पिहां वयासाथं चित्रगुप्तं आखिरय् अन गुलि दर्द जुयाच्वंगु खः, झीगु पाप फुक्कं हुयाछ्वइ। अय् जुयाः चित्रगुप्तया नां च्वयातःगु थन। अथवा तस्य पुण्यस्य संख्यानं चित्रगुप्तो पिबेति न। अले झीगु पुण्य गुलि दल धयाः च्वयां साध्य मत हं चित्रगुप्तत। वं हे संख्या काये मफुत का अले। गुबलय् थ्वं व्रत च्वंगु? कामिका नामया दिनखे थ्वं एकादशी व्रत च्वंगु का, थुकिया संख्या कायां साध्य मदु। कृष्णे अग्रे दीपिको यस्तु ज्वलेद् एकादशी दिने। भगवान कृष्णया कृष्ण दिने, एकादशीत कृष्ण दिन नं धाउ दु। भगवान कृष्णया अत्यन्त मन्दौ दिन, अत्यन्त प्रिय दिन एकादशी धायेगु। अय् जुयाः थज्याःगु एकादशी दिनय् गुम्हसिनं भगवान कृष्णप्रति मता छपा जक बी, व मता छपा ब्यूयाप्रति छौ जक आधार खँ, वता जक पुण्य दइगु मखु। पितरस्तस्य तृप्यन्ति अमृतेन दिवि स्थिताः। उकिया प्रभावकं पितृगण तक तृप्ति जुइ। ओहो, जि काय्, जि छय्‌वं, जि भम्चां, जि म्ह्याय्‌वं एकादशीया दिनय् भगवान कृष्णत पुकार याता, भगवान कृष्णत मता बिला, व प्रभावकं अमत अमृत पान याये दइगु। अन अय् जुया कारण थ्व अत्यन्त तःधंगु दिन खः। घृतेन दीपं प्रज्वाल्यं तिलस्त्वेतेन वा पुनः। घ्यःया मता त्याकेगु ला अथवा तिल तेल, तिल तैल, हामया मता त्याकेगु ला, थ्व निथी द च्वयातःगु। बांलाःगुपति भिंगु थें घ्यः अथवा चिकं थुकिं मता त्याकी। थुकिं छु छु तक पाप नाश यायेगु शक्ति दल धाःबलय् ब्रह्महत्या महारागी भ्रूणहत्यां विनाशिनी। भ्रूणहत्या धायेगु गर्भपतन यायेगु ज्या। नकतिनि नकतिनि गर्भखय् च्वंम्ह भ्रूण जुयाच्वंम्ह मचायात गर्भपतन यायेगु थ्व तःधंगु पाप। उकिं लिपा ब्रह्महत्या यायेगु तःधंगु पाप, बालहत्या यायेगु तःधंगु पाप। थःगु वर्णखय् च्वंकाः गु कर्तव्य पालन याये माःगु खः, व कर्तव्य मयाःगु यायेगु तःधंगु पाप। थज्याःगु त्रिदिवस्यां दात्रादि महापुण्यफलप्रदा। आखिरय् थज्याःगु तक पाप नाश यायेगु शक्ति कामिका एकादशीके द, कामिका एकादशीके व्रत च्वँ, व व्रत च्वने धुंकाः नि थ्व बाखं न्यँ। यदि व्रत च्वने मफुत धाःसा, श्रुतं माहात्म्यं तस्यां नरे श्रद्धा समन्वितो, अत्यन्त श्रद्धा रूपं भगवान नारायणया प्रति व्याख्या दउ थ्व एकादशी माहात्म्य बांलाक न्यँ। न्यने जक न्यने मात्रं व्रतया फल धायेत हे द, व्रत च्वयाः फल वता प्राप्त जुइ। विष्णुलोकमवाप्नोति सर्वपापैः प्रमुच्यते। अजिमा मनुष्यत कामिका नामया एकादशी व्रत याःगु बाखं न्यंपुयां अपुं विष्णुलोकय् अवश्य वनी, सम्पूर्ण पाप कटे जुइ धयाः थौं एकादशी माहात्म्यया माहात्म्य थौं जिं थ्व काने नं। हरि ओम तत्सत्। महाभारतया नं वान, एकादशी माहात्म्यया नं वान। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। वासुदेवाय वासुदेवाय, ॐ नमो भगवते वासुदेवाय। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने, प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। राधा कृष्ण को, तिलमाधव नारायण को, तिलेश्वर महादेव को, तुलजा भवानी को, सिद्धिलक्ष्मी देवी को, भैरवनाथ को, लक्ष्मी नरसिंह भगवान को, सकल भक्तजन को, महाभारत महापुराण को, एकादशी माहात्म्य को, हर हर महादेव। ॐ जय श्री कृष्ण हरे पाल हरे, प्रभु को ध्यान निरंतर हरि को करने पार तरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। प्रभु अज अविनाशी सनातन सुख राशि, हरि सनातन सुख राशि। लीला लीला निर्मित विग्रह लीला निर्मित विग्रह सुरभूभार हरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। रणक्षेत्रमा जब बन्धुहरू सब देखे, हरि बन्धुहरू सब देखे। ममता व्याकुल हृदय, ममता कुल हृदय अर्जुन मोह परे। ॐ जय श्री कृष्ण हरे। यस्ता रितले मोह परी रणमा अलमलिएका, हरि रणमा अलमलिएका। भारतलाई उठाई, भारतलाई उठाई गीता ज्ञान धरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। आत्मा अजर अमर कहिले नाश हुँदैन, हरि कहिले नाश हुँदैन। तन हेर वस्त्र झैँ शोक नलेऊ सखे। ॐ जय श्री कृष्ण हरे। यस्ता परम उदार हरिका वचन सुनी प्रभु, वचन सुनी नष्ट नर अर्जुन नष्ट मोह, नर अर्जुन धनुमा बाण धरे। ॐ जय श्री कृष्ण हरे। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। आरार्तिकं मोदयिष्यामि सर्वपापहरो भव। आरती, का आरती कायेदस। आरती याः दर्शन मात्रेन सर्वपाप नाश जुइ। आरती याः दर्शन याः। कन्हय् व कौसा बन्द जुइगु।